मित्र हो, आबच हमार रामरावजी महाराज आचे तराती समजायच। देवे धर्मेर से के दिने मग काई देवे धर्मेरो केस सरीको काई रियो कर काढे कोणती, मार पेढा खालेप चहा फिको लागच। पेढा खालेप चहा फिको लागच, वो तमनेन पेढा खरा दिनेच, मार चहा काई तमनेन मिठो लागावच। जसो लागो वसो, पण मन कार्यक्रम तो करणो लागच। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। गजानन महाराज की। गण मंगल मंगल नाम गणेश बुद्धि। गण मंगल मंगल। वारे वारे गण मंगल मंगला। गण मंगल मंगला। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। छोटासा को स्वयंपाक किदे तो आपणेन गणपती आज मेळ लागायचा। गणपती आंगाडी मेळ लागायचा। आणि आज तो वरो त्योहार छ। वन का हाक मारेर छ, आज वरो त्योहार हुवा वरो छ। वोर सारू, ओम नमो जी आद्याय, वेद प्रतिपाद्याय, जय जय सुसुवाद्याय आत्मरूपा। देवा तुझी गणेशू, सकळार्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दास भावधारी जोजी। ये गणपतीरो काम ज्ञानेश्वरीम सुद्धा पेली ओळीम के मेलेच। ओम नमो जी आद्याय। हाई वात आपणेन कळेन पाहिजे। वोर सारू 14 विद्या 64 कलारो तू दाता छी। वोर सारू वन हाक मारेच। गण मंगल मंगल। ये भजन सांभळा ना, हमार प्रेमी गोरख दासू पवार, ये हमार प्रेमी सामती 51 रुपया सप्रेम भेट मिळाच और अत्यंत आभारी। का केर छ मन हाई। हमार रामरावजी महाराज समजाय, रामायणे माय खूब बोले, देवे धर्मे माय खूब बोले, पण वात फिसक फासक हे जारीच। वात फिसक फासक हे जारीच, का वे जारीच? आपणेन जेर गरज छ हाव देका आपण। जेर गरज छ हाई वात आपणेन देकेर गरज छ। मग कती बदी केदूचू भजनेर माई। रामायण वाचतानी छोरा मास्तर हेनी। ज्ञानेश्वरी वाचन छोरा पोलीस हे कोनी। पण शिक्षणेर गरज। कोनी काई? हा, तम देवधर्म करो कोनी केरो, मै देवधर्मे मायरो छु, पण एक वात कूचू, एकांतीम छ। एकांतीम छ, लोकांतीम छेनी। वोर सारू भजन पूजन देवा, भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। आपणेन जे वातेर गरज छ, वो वातेर गरज छ। याडी सोबतोन पार्वती। नाम गाऊ तारो यावडती। परिपुरा जोया सारे। सांभळताणी ना सुशीला केशव राठोड, ए भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट मळतो, वरवा त्यांता भारी। याडी सोबतोन पार्वती, नाम लेऊचू तारो पार्वती। मारी पुरा दोया सारे। ढगार गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल, माणसा मातीत गेलेला माणसं कदापि दिसणार नाही। याडी चलेगी, 12 महिना वेगे। वर्ष श्राद्ध, जेन वर्ष श्राद्ध काचा, गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। कुठेला आठवण केंता आज वर्ष श्राद्धेरो कार्यक्रम। 12 महिना वेन चलेगे। आज वर्ष श्राद्धेरो कार्यक्रम। ढगार गेलेला सूर्य आपणेन थोडा वेळेन दका जाय। थोडी वेळेन दका जाय, पण याडी आपणे माईती चलेगी, हाई दकायवाळ छेनी। हमार प्रेमी, हमनेन वेळो वेळो सहकार्य करेवाळ श्रीरामजी महाराज, वसोच हमार झिलकरी हरिभाऊजी पवार, बळीराम पवार, जयराम पवार आणि एक बेटी सुमन सुरेश राठोड, असो नाती पोतेरो परिवार सालिमेन छोडतानी चलेगी। सालिमेन छोडन चलेगी। आले देवाजीचे मनाते ते कोणाचे चालेनी, आपलं काहीच चालेनी। राजा रंक फकीर, एक दाड आपणेन सुद्धा जायच। आज आपण स्वर्गवासी, सवार कैलासवासी, आज आपण रहिवासी, सवार कैलासवासी, हाई वात जरूर छे। मरण धरण केनी छोड कोनती, ओर सारू मन केरच। सियाना छोडागी मारी याडी देवेती मला गीरा। सियाना छोडागी। सियाना छोडागी। सियाना छोडागी मारी। आपणे माईती चलेगी। आपणे माईती चलेगी करन नीलाबाई रामराव राठोड, मनीषा ज्ञानेश्वर राठोड आणि रणजित राठोड, शिवम ज्ञानेश्वर राठोड, ये सालिम परिवारे सामती 101 रुपया। नाम लखना, एने सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच। सेना छोडागी मारी याडी। सेना छोडागी रे। याडीरो भजन सांभळे। नारायण हरिभाऊ पवार प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी जत, येनेर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच, ओनोर अत्यंत आभारी। सेना छोडागी मारी याडी देवेती मला गीरा। आपणे हातेरच वात छेनी आई। 12 महिना वेगे याडी तोना। नन्ना बेटी लागे ठिकाणे। हे आशा तोडागी मारी याडी। सेना छोडागी रे। 12 महिना हेगे याडी हे तोना। भजन सांभळन शांताबाई भुजंग राठोड, ये हमार भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, ओर अत्यंत आभारी। सेना छोडगी मारी याडी देवेती मलगी। याडी तू कत गी हाई मालम छेनी, कत छी हाई मालम छेनी, खोटो आईस करन भरोसो छेनी। ये वाते आपणे हातेम छेनी, ये वाते आपणे हातेम छेनी, केतु आयनी, अन आये करन भरोसो सुद्धा छेनी। ये वातेर आपणे गरज, ओर सारू मन केरच। सेना छोडागी मारी। सेना छोडागी मारी। काई सुद्धा कामो छेनी। घरदार, हत्ती, घोडे, महालमाडी, कोणाची रे बैलजोडी, सर्व येथेची राहतील आणि फक्त सणा आवच कत्तानी वत्तानी कावच। सणा कत्तानी आवच स्मशान भूमी ताणी। कवडी कवडी येचिले धन परी न येती संगतीन, काई सुद्धा सोबत आलो कोनी, कारण ओर साथोसाथ कृष्णा कालिदास राठोड, हा, येने संगती 21 रुपया सप्रेम भेट मळच, ओनूर अत्यंत आभारी बापू। याडी बाप जे जन्म दिने आपण नेहमीच केव कराचा, याडी बापेविषयी तर आपण हमेशाच बोलू कराचा, पण एक वात जरूर छ, एक वातेर गरज छ। आज देखाचा आपणो समाज खूप काई आचो छ। आपणे समाजेर एक भी मनक्या आज अनंत आश्रमेम छेनी। भाई, अतरी तरी वात आज आपणे आज वाटत काई काई जागे देखाचा, आपण गोलगोलेम देखरेचा, आज कमीत कमी 10% लोक अनंत आश्रमेम छ। पण आपण समाजेमा एक सुद्धा मनक्या आज अनंत आश्रमेम छेनी। आज आपण जग समाजला कोनी हाय केतो आहे आणि आज कधीतरी आपण नंतर छ। ओर सारू मन केस, याडी बापेती देव छेनी मोठो देव। भजन सांभळे ना। ग्रामपंचायत मेंबर हमार सुरेश पवार, पासोडी तंडा, एनेर सामती 51 रुपये सप्रेम भेट, ओर अत्यंत आभारी। याडी बापेती देव छेनी। एक एक मनक्या भर जावच। एक जना वदाड के दिने महाराज, याडी बाप हमार सारू काई किदेस करा। हमार सारू काई किदेस करन ओनोर तम देव केरे चका लागो। हमार सारू काई किदेस, पण जेना देह दिले दान त्याची एवढी कीर्ती नाही। मारो एक भजन छ। याडी बाप हातेरो, हाई देह मळो 3.5 हातेरो, छेनी चांदीरो, छेनी सोनेरो। हाई जन्म मळो अनमोलेरो, हाई फक्त याडी बापेरो। ते जे बोल रे, आज आपण फररे खारे हाई फक्त याडी बापेर कृपा छ। ओर सारू ई भजन सांभळन हमार सर भगवानजी राठोड, ये सर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच, ओनूर अत्यंत आभारी। याडी बापेती देव छेनी। याडी बापेरो भजन सांभळन हमार शेषरावजी राठोड ट्रॅक्टर मालक, एनेर सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, ओनूर अत्यंत आभारी। याडी बापेती देव छेनी मोठो दिवाना, कहा हे बोची तू रुटोरा। बाल बच्चा रचा सिटी रे माई, याडी बाप पडे हे रे तटी रे माई। जन्म देता याडी वेगीची वाई, काई तारे नशिबेन दुर्दशा आई। कोनी का केर हाई? ये वातेर गरज छ आपणेन। मातृदेव भव, पितृदेव भव, यापेक्षा मोठो जगेर माई देव। मार भजन छ। तीरथेन कहा जायची मारी बाई, खरो देव। काई? कोनून भेसेन छ सोफा सेट, बापेरी बाज जमीन चुट। आंगेती उचल, लारती उचल, हेटे ढेकरो जको जमीन पुचल। हाई बापेर अवस्था। ओढेन ऊन गोदडी फाट, 6-6 मिना धोयेनी गंधारीच छाट। देखो भजन नाना, देखो भजन। येर सारू मन केरच। याडी बापेती देव छेनी। गरज छ ये वातेर। ये वातेर गरज छ आपल्यान। याडी बापेर सेवा म्हणजे घण मोठ वात छे। घण मोठ वात छेनी। याडी खादी काई, बाप खादो काई, अतरीच वात पूछलो म्हणून समाधान। रातेर 12 वाजे दिलो राजा। रातेर 12 वाजेन बाल बच्चा ना तो याडी कच, बंट्या, तारा कुदकारो कोनी रे आज, हाई याडीर महिमा छ, हाई बापेर किंमत छ, हाई जर कळगी तो छेनी, आणि हाई जर न कळगी तो छेनी कोनी बापू। ओ सारू मन केच, फिरते न कहा जाए मारी मारी। फिरते न कहा जायची मारी बाई, खरो देव घरेरे माई। अब खरे देवेर जर पत्नीन जर पती हाई परमेश्वर। पत्नीन हाई पती परमेश्वर छ। बाल बच्चान याडी बाप हाई देव छ। हाई शेरे ताजे कोनी। पण आप वकाळे वकाळे पती। चहा मायर पती आपण। म्हणजे क्या? आपण कसे मायर पती? चहा मायर पती। वकाळ नाके की फेक दिने। दाढी कर नाके की फेक दिने, हेगे पती। हाई छेनी। फिरते न कहा जायची मारी बाई। खरो देव घरेरे माई। पण वो खरे देवेर ओळख छ। खरे देवेर पती हाई परमेश्वर छ, पण कना छ? हाई मळ्याळो छ काई? कोनी। ओर सारू मन केच। माटी, माटी कन झोरियान बाई आग चाला। माटी माई चष्मा काने मोबाईल। आखी माई चष्मा काने मोबाईल, माटी कन झोरियान बाई आंग चाल, अन वती तोन देव पावेवाळो छे, अन हेगो काई पती पत्नीरो छेनी। एक वात तमने कूं, पतीरो इज्जत रखाड़ो, पतीरो आदर करो, हाई पत्नीरो। एक बाई काई करमेली, एक बाई। महाराज, एक माटी जको चोरीती कुकडो लान काटन खालदो। चोरीती कुकडो लान काटन खालदो। अब खालदो तो खालदो। अब ओर बाई बी खालदी नी ओर सोबत। अब घरेम कुकडो ला तो सेहन खालदे। अब खालदे। जर काई कच? वो माटी कच, म फलाण्यार नायकेराती कुकडो ले आ चुकलो केनी। या बाई खायन चुकला, पैसेन कुकला की। म काई केसरी बाई वाटरी चुकाई तो। कोनी कला को केस मत। की जको परभाती परभाती खालदी पिलदी पाणी निकळी। ए कमलाबाई कला मने आय देनी। मार माटीर मारे भरोसो छेनी कला। काई हेगो? मार माटी कला चोरीती कुकडो लामेलो छ, रांध नाको छ, काटन हम दोई खालदे छा, अन मन केरोस कला केनी कमत, म काई केसरी बाई। सारी दुनियान केती हिंडरी म काई केसरी बाई। पतीर इज्जत काई या छेनी। येर सारू मन एक बाई काई करली महाराज। हमार मास्तरेर घरे मुंडा करते निकळे। कोई छेनी जको दोप्यार तो विचार। एक दी पोता मायर घऊ काढले। ये मायर कणगी, आगाडी कणगीच रेती ती नी। घऊ काढलेगी। अब घऊ काढलेगी जना। असाई 15 एक दाड हेगे, मास्तर वो कणगीन दिटोस कोनी मन काई पतो छे। पतो छेनी। अब एक दाड जको पछ काई तांडेम लढाई हेगी जन पोलिसेर गाडी आई। पोलिसेर गाडी आई। जन जको फलाना आप एकादी मनक्या कन आन पूछच नी, हमार रामराव महाराज कन। हा, महाराज। महाराज का लागो ते फलाण्याचे दोन बैल गेले, त्याचं काय झालं का लागो? दोन तो काय कळंगीवाल्यान काय मिळायचे छेनी, मोबाईल बी काय मिळायचे। फलाण्याचे दोन बैल झाले, त्याचा काय तपास लागला का? काही नाही का लागो साहेब? आम्ही पोलीस साहेब फोटो चले, फोटो चले बघा नी बाई आई। महाराज, तमार घर कसे नाही ते पोलीस? तो बैल काय, महाराज एक बळद चले गेले, बोर सर्व आहे ते पोलीस। वर काय गरज काय? हो, वर काही काढे काय? आजी चले गेले। आणि आज एक मला पोलीस आहे। आजी हाई चले गे। महाराज, घणो फोन काही काढे काय? अब तिसरे बारीनी देखच नी। अब तिसऱ्या बारीन आजी पोलीस आहे आणि पूछी, महाराज, पोलीस काय के काय घुम घुम? आज केरते का लागो? मग चार पोता चले गे करतानी ना केस करना पडतो। महाराज, चार पोता का तो 20 पोता। 20 पोता लेगी ती। खरी वाटेर गरज वर सारू मन केरता। फिरते ना कहा जाए। वडेर झाडेन फेरा घालरी दोरा गुंडा गुंडा। वडेर झाडेन। अन काही केरी मन सात जन्मे पती हाई म्हणून करता आहे। भूक सुतोच वाला घाले। वडेर झाडेन फेरा घाले ती मेळ खाळो कोनी। वडेर झाडेन फेरा घाले ती मेळ खाळो कोनी। बदलगी रीत, हाई आपणे समाजेर रीत बिगडगी। आपण समाजेम काय हेरेचा देखो, पेनार मनक्या कसे हेते, पेनार मनक्या काय हेते, आपण काय हेरेचा आज। हे पावले पावले वाते बिगडरीच, पावले पावले वात बिगडरीच, येर सारू मन केरच, बिगडगी रीत पेनारी नायक। महाराज, एक जाग काय हो? छोरा। आगेती खसोड मेलो, लारती छोड मेलो। मजा लाव, ई काई सर? महाराज, आस इन निकळीस का लागो। काई कर मेलो? आगेती खसोड मेलो, लारती छोड मेलो। मग आस काई सी आव? तो इनच निकळीस का लागो आस। बाबा, कसे सर्व आस सही? तो असंच, पण जरा महाराज, तमने कोनी कळालो का लागो। बाबा, सतई काई घोळे। पण मग आगाडी कोण पूछो? खरो कनी येर नाम काई छ? येर नाम फिसक फासक छ। येर नाम फिसक फासक, मग येर नाम छ तो मन केन तरी काढले। मग आंगेती का खसोड मेलो छी? तो आंगेती वगारा चाप मेलोस करन आंगेती खसोड। आंगेती वगारा चाप मेलोस करन आंगेती खसोड। मग लारती का हटचोड मेलो छी? मार लारती पॅन्ट फाटी करन खसोड। ओर नाम फिसक फासक। बदलगी रीत पेनारी नायकडा, फॅशन वाना वानारी। बदलगी रीत नायकडा। अशोकजी विठ्ठल पवार, ये भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, वनूर अत्यंत आभारी। येनूर सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, वनूर अत्यंत आभारी। बदलगी रीत नवे कपडारी, वळखाणी आयेनी छोरा छ का छोरी। आपण रंगू गाडी बेसन आये तो नी आपण। या मार छोरी काही चिटक चटक बेसन आये। अन गंगू आये तो नी बोली गंगू। या बोलताय तर काय नी काय, आंगेरी माटी पडती आंग पडे नी आपण। बदलगी रीत नवे कपडारी, वळखाणी आयेनी छोरा छ का छोरी। बेस गाडी घुरतली। ई भजन सांभळन गोपीनाथ पवार। येरे 51 रुपया सप्रेम भेट मळच, वनूर अत्यंत आभारी कोण? हा, हमारा शिवाजी साहेब, तेलगाव सहकारी साखर कारखाना। अतरा बोलो नाम मोटो केता। येरे सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, वनूर अत्यंत आभारी। कना काई वेगा, केरो केतारो कोनी, अतराज कोनी। बदलगी जवान, बिघडगी बुडी। बदलगी जवान, बदलगी बुडी, मातो वायेनी लटा छोडी छाडी। आज बंद करी याडी होत। लटा छोडी याडी जात फेरी बकळ बकळ जागे ते आता निस्ता फुगारात, निस्ता फुगारात रच। लटा छोडी छाडी जशी वांदडी दकावर राणेरी, या येती हेनी, येती हेनी। मग काई काई वेळेस केदूचू। नारी की निंदा मत करो यारो, नारी है रतन की खान, उस नारी के पेट जन्मे राम कृष्ण हनुमान। तम काई कमी छेनी, तम सीता अनुसया तम मारी बाई वाया जारी बोले रे माई, तमने देखो नी। याडी कतरी महान छ। बोलो। माटी टाळम टिळम छ। माटी टाळम टिळम छ। पण बाई अतरी किंमत माटी छेनी, का छेनी, तमने एक वात पूछू। एक जर दर्शको विषय की आपण हमार धुरुबाई एके छोरा पावी काळ की टाळम टिळम छेनी रे राजा। पण आज आपली सरीके मायरो एखादी जर ई हेगो तो आयुष्य बर्बादी छ। पण काही कधीतरी देखे महाराज, तमने को भजन द्या। महाराज असं ढवसा, असं ढवसा। मार चुलत साळेर बापडी मरगी। चुलत साळेर बापडी मरगी। म 8-15 दाडेन भेटेन ग्यो। भेटेन ग्यो जर मग काही चालू छ। आप काही चालू असं लागो, मन ले जा हेती, वन ले जा हेती, ठीक है। काही बोलायचं का बोल लीदे। पुन्हा कस काही करेल काही जरा तुम्ही मग लियर्स काय तमने करेल काय हालक मोठे एखादी देखन छेचे बापडी मन काय करेल? बापडी करेल कोनी? बापडी मन करेल कोनी? मग एखादी हालक मोठी छिचारून धनी करता रकान। छेचे मन करेल कोनी? आणि पुन्हा काय कसं? करेल कोनी? पण येनुसार येनुसार आठ बाल बच्चा। बोल सारू मना घ्यायचा। भजन सांभळन हमारो प्रेमी, हमारो झिलकरी हरिभाऊ तुळशीराम पवार येने सामती 101 रुपया सप्रेम भेट। ओनूर सातोसात सुदाम सीताराम पवार। वो जन जना के देवा बाई जना का। ओनूर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच, ओरो अत्यंत आभारी बापू। नारी की निंदा मत करो, नारी सेती महान छ, वो काही कम छेनी, पण वो कततरी झुरपाटरी छ, कधीतरी यम छ, कधीतरी बोलेम वाया जारी छ, ओर सारू मन। ओर सारू मन किया। मान सन्मान जर कमायेर हेणु याडी तो घरे माई आचो वाग लागच। घरेर माई आचो वागी तो तमने मान सन्मान जरूर मळावच। मान सन्मानेती जगी तो ये मसे देखो ना, काई काई वाते भामा रामरावजी महाराज केदच। रामायण एक खूप आचो बोलच, देवे धर्मे पर खूप आचो बोलच, पण मन जको ववडी जको काई आहे। देवे धर्मे समाज बोलूचू, पण मन वर गरज छेनी। मन जको समाजेम जत्रा वेळ बोलतो आहे, जत्रा आपणे समजान केतो आहे, येर गरज बापू। ए महान जाओ रे, वेसा देवी। भजन महाराज, मान जाओ रे। मान जाओ रे, व्यसनेती दूर वे जाओ। बापू, आज आपण देखरेचा व्यसनेर माई कत बर्बाद हेरे, काई काई कररे, काई काई घरेर माई हेरो। हाई भजन सांभळताणी ना, हमार माणिक भ्या तो करो कोनी, पण भीमाबाई काई धाडस करना किसको माणिक सीताराम राठोड याने सामती 51 रुपया। कोनी काई बाई ठीक करना की तुमचा हाजरी नाम लगाड दिनी। मान जाओ रे, व्यसनेती दूर वे जाओ। ये व्यसने कंती बाजूर वेर गरज छ आपणेन, व्यसने कंती छेटी हेर गरज छ, ओर सारू मन केर छ, मान जाओ रे। नार मोट्यार माला मातेन छेनी वरे तेला। बाल बचार हेरे हाला, तारी हेरो कंगाला। काटो खाओ रे। भजन महाराज, नार मोट्यार माला, मातेन छेनी ओरे तेला। काई काई माटी पिताणी कंगाल हेगे, तो बाई मनक्यार मातेन सुद्धा तेल छेनी रे भडावो। बाल बचार वेरे हाल, माटी पिताणी हेरो कंगाल। आचो खाओ रे, व्यसनेती बाजू वे जाओ, व्यसनेती बाजू हेर गरज छ रे बापू। येर सारू आपण कती कती देखाचा नी। एक माटी काई कर महाराज, रोज जर पिना, रोजच पिनाव, रोजच पिनाव, हमार भेनोई सरीको। रोजच पिनाव, पण केती तरी लढाई मारे शिवन जमेनी। केती तरी गाळी मारे शिवन जमेनी। आबू काई कर, केती तरी लढाई मारच। केती तरी लढाई मारच। आबू वन काई कर, लोक देखली दे की घरे उठन चल जाव। वन देख, लोक देखली दे घरे उठन चल जाव। अब एक दाड़ देखो कोई सापडे कोनी। अब कोई सापडे कोनी तो अब घरेवाळी ती मारो करा लढाई। घरेवाळी ती लढाई मारो करन चले गो। बोटी लामेलो पाव भरी, येरी फिकी रांध क लागो, येरी चरकी रांध क लागो, येर सळोई कर क लागो, येर भुंजन कर, येन लढाई मारे। अब येन लढाई मारे, अब कोई सापडी कोनी करे। अब ई काई किदो? अब बाई हुशार, बाई मनक्या भारी हुशार। वो बराबर काम करना किसाली किदी बराबर। एवढी एवढी त्याची तांडे माहिती फरणार। बारक्यासो छोरा रे, बारक्यासो छोरा रे। अब वो छोरान आवगी संडास। अब संडास आवगी जन घरे मुंडाक संडास बेचो जन या मारो पति बाटी खाड़ोच करताय, वो पर ढाक दिनी उठ डाल। या टाइमेन काई कीदी? ऊपर डाळ ढाक दिनी। अब ई काई, येन काई वाटो? ई काई मन तरी मार सारू काई तरी गोकन मेल दिनीस का लागो, म काई करा ना, मग ढाक दिनीस का लागो। आज मग कला तम करो नी जेवण। ई काई कच? म हाई जेवण कोनी करावा कला, म डाले हेटेरो। काई करावा? डाले हेटेरो खाळो चु का लागो। ए चंडाळ, हाव डाले हेटेरो तारो खारो छेनी रे का लागो। डाले हेट छेनी। तू मन गोकन मेलीच का लागो, म डाले हेटेरो खाळो। ए भले आदमी, डाले हेटेरो तारो छेनी रे, आचो खाओ रे, व्यसनेती बाजू वे जाओ। ओ सारू मन केरचा, की आचो खाओ रे। ई भजन सांभळन, वा, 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 वा। ई भजन सांभळन हमार श्रीरामजी महाराज, येनेर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच, ओर अत्यंत आभारी। हे मान जाओ रे, हे जा रे। कोई कियेती माने नी, वाघ रे तो मन मानी। पड़न गेरो नी, जरा थोड़ा मानो नी। विष्णु भजन गारो नी। समाधान, बाल बच्चा करायाना। का करनी तो ना, बाई वेगी हैराना। केना कियो रे, राजा रे, तू मान जाओ रे। ए घरम छेनी समाधान, कर रे बाल बचायाना। ए विष्णु केरो जासेना, जरा ध्यान देनो ना। ए गुण गाओ रे, रे सा। गाओ रे। जयराम पवार रे ना, याडी रो बरगा बेटा जाना। 101 दीन बहुमाना, सेवालाल करिये कल्याणा। ए गुण गाओ रे, रे सा। जयरामजी तुळशीराम पवार, याडीर बारक्या बेटा येनेर सामती 101 रुपया सप्रेम भेट मळच, वनोर सातोसात अभिमानजी आडे येनेर सामती 51 रुपया सप्रेम भेट मळच, वनोर अत्यंत आभारी। मान जाओ रे, वेदाने, मान जाओ रे। ए घरे मारे रो समाधानी, घर बालबचावानी। घरे वाटे रोनी, ए प्रधान रे दोनी। ओ जाओ रे, वेसा। जाओ रे। बापू, आचो करणो हाई आपणेन गरजेर वात छ, आचो रेणो हाई आपणेन गरजेर वात छ, आचो करन मर जाणो हाई गरजेर वात छ। येर सारू मन केर छ, मरान जाओ रे, रे जा, रे जी। बच्चा कना सुखी रकाड्या। घरेर माई एकमत, गामेर माई पत आणि शेतीर माई खत, ये तीन वातेर गरज छ। आपण जर घरेर माई आचे रेनी, आपण बालबच्चा सुद्धा आचे रेवाळ। आपण खराब रे तो आपण बालबच्चा खराब वेवाळ छ। ओर सारू, ओर सारू बापू आची वातेर गरज छ। आच वात आपण करन चलना ओर सारू। मयान जाओ रे। मयान जाओ रे। घरेर माई एकमत लागच तमने देखो तो आपण देखे कत ताई लोकुरी करिया गुलामी रे। हाई भजन सांभळ, हाई ढोलकी मास्टर बापूरावजी पवार खोडसकर हमने वेळोवेळा सहकार्य करच आणि हाई मन छेनी कच ढोलकी मास्तरेन बापूराव पवार यांनी 51 रुपया सप्रेम भेट मिळच, ओर अत्यंत आभारी। खर वात जर दिटी आपण, खर वात देखेर गरज छ, खर वात गोकेर गरज छ आणि खर वात शिकेर गरज छ। खर गोकेर गरज छ, खर देखेर गरज छ, खर शिकेर गरज छ। ये वात कधी आपण संवाद वेजाणो गरजेर छ। पण एक वात ध्यानेम लेर गरज छ बापू, आपण काही करते तन मन धनेती वागो नायकडा, एकी रो वजावो डफडा। हाई आपणेन एकी करेर गरज छ। तांडे माई एक एकी चाया, गामेर माई एक एकी चाया, घरेर माई एक एकी चाया, जना आपणो कारभार सुरू चाले। घरेर माई तो एकमत लागच। येर सारू मन केर छ। तन मन धनेती वागो नाय। तन मन धने। तन मन धनेती वागो नाय। तन मन धनेती वागो नायकडा, एकी रो वजावो डफडा। का केरो छु माशोजी हाई वात? ये वातेर गरज छ आपणेन, हाई वात शिकेर गरज छ आपणेन। गामेन जावा उचेती घाले पाणी। नाकेती मा भरा जावा उंधी हाला ताळी। ये वातेन ध्यान रे दो। गामेन जावा उचेती घाले पाणी, नाके मुंडे चला जावा मुंडी हाला ताणी। अरे वा। भानुआ, तमने कळतो हणो। गामेन जावा उचेती घाले पाणी, नाके मुंडे भरा जावा जना बस का आपण। जना आपण बस केते ते। येई वातेन ध्यान रेदो नायकडा। अतराच वात कोनी। मोठे मोठे गोडके रे आले गोर माटा। बारक्या बारक्या कुंडी कुंड मारते ते भाटा। येई वातेन का भुला। मोठे मोठे लोक केरे आले गोरमाला। बारक्या बारक्या कुणी कुणा मारा देते भाटा। ए वाटेन का भुलायो। ए तेने मेने धरे। हाई वात आपणो एक वसंतराव नाईक आयो। आज आपण गोरमाटी तोन नायकी कनाती, नायक आयो जनाती, ए जांगड़िया, ए लमुंडरिया, हाई वात आपणेन केते ते, आज ए नाईक करन पदवी तमने। आज नाईक करन पदवी तमने मळगी हाई कनाती। गोरमाटी माई एक जलमो छोरा। वोर नाम बापू वसंतराव हीरा। गोरमाटी तोन नायकी कनाती रे, नायक आयो जनाती, वातेर गरज छ आपणेन। हाई वात जर ध्यानेम लिदे तो भजन। जर हाई वात न भजन आपणे ध्यानेम आई तो काई कर्या भजन करन, काई कर्या। एक शिवाजी नहीं रहता तो सबकी सुनता होती थी। लेक जन्मावा ऐसा गुंडा, त्रिलोकी त्याचा लागावा झेंडा। या बालबच्चा एकच रेद पण राजा शिवाजी सरीको। बालबच्चा एकच रेद वसंतराव नाईके सरीको। बालबच्चा एकच घडाओ सेवालाल महाराजे सरीको। मुर्गी जने पूत घणे आगे पीछे थाट, सिंहन एक बार जनी तो गज को करेंगी ठाट। कुकड़ी नाई 5-25 पिलपिला नाई क्वाक क्वाक करेन उपयोग छे। राजा शिवाजी एक, संभाजी राजा मरेल पण धर्मांतराला तयार होणार। संभाजी राजारो वाक्य माय प्यारे मित्राओ, आपण काई कर रे, आपण कत पड रे, आपण कत हिंड रे, ये वातेर गरज छ। आपण काई मनक्या छेनी काई, आपण काई कम छेनी काई, रजपूत खानदान छ आपणो, आपण कम छेनी। लात मारी आवत आपण पाणी काढेर आपणेम ताकद छ रे राजा, पण हाई वात कत आपण कतेम केम घाल रे, आपण पाणीमच घाल रे। संभाजी राजे मरगो। पण कबूल कोनी हो। राजा शिवाजी मरन चले गे। देशे सारू भलाई मर जा दे याडी, तारे आंकी माई आंसू मत आय दे, मया मर जाय। ये बालबच्चा घडाई राजा शिवाजीनो जिजाई याडी। आपण बालबच्चा घडारी छेनी या। आपण बी बालबच्चा घडारे छ। ओर सारू मना केर छ। देश सारू भलाई मर जाय। देश सारू भलाई मर। ए याम मरगो तो चालिये, मार मन काटना के तो चालिये, राजा शिवाजीरो। तू रो मत, झीज मत, देशे सारू म मरगो तो चालिये। ओर सारू, देशे सारू भलाई मर। देशे सारू भलाई मर। देशे सारू मरो राजा शिवाजी। शाहिस्तेखानेरी कीदो फजिती। ओ राजारी ओळी मना। देशे सारू मरो तो राजा शिवाजी। शाहिस्तेखानेरी कीदो फजिती। वो राजारी ओवी मन गाय दे, याडी तारे आंकी माई आंसू मत आय। अतराज कोनी रे राजा। देशे सारू मरी रे, ऊ तो इंदिरा काकी। मोठे मोठेरी मुसे काट लागी। ओ याडीरी ओवी मना। देशे सारू मरी। याडीरी ओवी मन गाय। देखो बापू, बाई छेती नी, ऊ तो याडी छेती नी। देशे सारू मरण चलेगी, देह त्याग करनाकी। आज आपणेम देखरेचा, समाजेम देखरेचा, काई काई लोक देखो। श्रावण बाळ, श्रावण बाळ याडी बापे सारू देह त्याग करनाको। आपणेन काई याडी बापे सारू मरेर छ का? आपणेन काई याडी बापे सारू मरेर छ काई? कोनी। पण वतरीच वात केदेर छ रे राजा, वतराच वात केदिनी तो म्हणून समाधानी छ। पण हाई वात सुद्धा आपणेन केर कोनी। श्रावण बाळ याडी बापे सारू मरण चलेगे। लिंब।